चाय पीहू जी? चाय पीबो जी? पी लेबो। पी लेबो कहत हे लइका ह। अरे, अतेक गर्मी में कहाँ चाय पीहू? तेकर ले रसना पानी बनवा दा। जादा कस बनवाबे सियान, यहू बिचारा पी लिही। मैं नी पियों। काबर जी? मैं भात खा के आय हों। अरे हव जी, अभी तो भात खाए बेरा घला हो गे। भात घलो खा लेबो, कइसे रे? हाँ, तो आज सबो कोई शादी में जाबो, अइसे कि खाना उना नहीं बनाए, उहें सर खाबो कि। अरे, जब घर में भात नहीं तब पूछना नहीं चाहिए भात खाए बर। अरे भात हवय जी, नहीं अइसे बात नहीं, लेकिन भात ह काली के, अब ओला कुकुर ल दे बर रखे हन। भाई, काबर वो भात ह फेंकाय? वो भात ला खा के काकरो जीव ह, आत्मा शांत होवत हे, तो ओमे का गुना हे? हाँ, तुमन खाबो किहू, तो भात बाँचे हे, खा ला। हाँ, खा लेबो। कइसे जी? हाँ, कका। ठीक हे, फेर खाना देवइया मन तो घर में नहीं हे। का हो गे त? हमन निकाल के खा लेबो। कइसे जी? त गा, मैं तो घर में हरदम निकाल के खात हूँ। फेर कामे खाहू? बर्तन तो मांजाय नहीं हे। का हो गे त? बर्तन ला मांज के खा लेबो। जा बे, बर्तन ला मांज दे। लेकिन बर्तन मांजे के साबुन ह घला सिरा गे हे। का हो गे त? राख में मांज लेबो न रे। लेकिन हमर घर गैस में खाना बनाथे, त राख घला नहीं हे। त ते कोन गांव के हरस जी? इही गांव के त आंव गा। जा न त जी, तिही हा एक कनी तुंहर घर के राख ला ले आबे। कहाँ लानही राख? एकरो घर तो गैस में खाना बनाथे न जी। हव। त बर्तन मांजे के साबुन होही? हव, हावे। जा लाबे। अरे, दूसर घर के बउरे साबुन ला हमन नहीं बउरन जी। त अइसे कर सियान, पड़ोसी घर ले राख ला मांग ले। अरे, इहाँ काकरो घर राख नहीं मिले गा। काबर? अरे, घरो घर इहाँ गैस जलत हे, त कहाँ के राख मिलही? कइसे जी? हाँ जी। त अइसे कर, ए टुरा ला 5 रुपया दे दे, तब दुकान ले बर्तन मांजे के साबुन लाही न रे। हाँ, चल दूँ। अरे, हमर गांव के त आज सफ्फा दुकान बंद हे जी। काबर जी? अरे, गांव वाले मन हा सफ्फा दुकान में उधारी कर कर दे हे, तेकर सेती वो दुकान वाले मन पूरा हड़ताल में बइठे।